जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, तो आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, पहली के जमाना में दाऊ दीवान के जमाना रहे, लेकिन जब ले पंचायती राज आइस हवे, तब ले दाऊ दीवान मन के महत्व खत्म हो गए। पहली का रहे, गांव में गांव के मुखिया दाऊ रहे, पटई रहे, अउ वो मन ह गांव ला पूरा बहुत अच्छा से संचालित करे, अउ उनकर मन के संदेशिया, उनकर मन के इन्फॉर्मर, एक प्रकार के सीआईडी बोलना चाहिए, वो रहे नाऊ ह। अउ वो पूरा गांव भर के हिसाब किताब, गांव भर के खबर ल रखे कि कौन कहाँ आत हे, जात हे, का करत हे, ऐसे। अउ चूंकि नाऊ ह दाऊ के मुँह लग्गा रहे, ओकर मुँह मिठवा रहे, त मुँह मिठवा रहे त कई प्रकार के कॉमेडी घलो हो जाए। त ऐसने कॉमेडी लेके आए हे हमर ये संगवारी मन ह, रमतरा वाले मन ह। त चलो आओ संगवारी, देखथन अभी ये दाऊ अउ नाऊ के कॉमेडी। बोले, देख ले। मोर संगे संग चलना हे तोला। हेलो। जियत हे। एक कन। एक कन जियत हे। बबुरा जिंदा होवत हे। ए दई, हम तो लस खा जाबो तइसे लागत हे। ऐसे का? आज 9 दिन हो गए। हाँ। 2 दिन, 3 दिन ले पुरोना हे। लगातार चलाना हे, हमर गला ल मत बैठा दे भैया, आवाज ला बने भकाभक खोल दे। काबर 3 दिन हमको गला ल पुरोल लागही मोला भी। दाऊ जी, ओए। तेकर सेती केहेंव मैं, हाँ। हाँ। हमर घर रेडिएटर के पावर एक्शन हवे। हाँ, हाँ। उही बस ले चलात हे। हाँ। अउ ते चतरक ले लाके बुलेट ला धरा दे। अरे यार ठाकुर, तोला मैं सोचियो, ये गांव के पूरा ठाकुर पूरा गली गली गाड़ी मन में घूमत रथे, संगीत मन में घूमत रथे, बने असन चलाथे गाड़ी ला, ऐसे कहीं तोला दे हो यार, ते मोर बुलेट तो हाथ झपा दे ले तो। देख दाऊ जी, हाँ। हम पहली बार धरेन बुलेट ला। अच्छा। आप मन के हो, हाँ। अरे नाऊ, हाँ। ये डाल ऐसे मुरकेटबे, अउ ये डाल नीचे डाल चार घाव दबाबे के। चार ठन गियर ला लगाबे के, तो ते वो गली घर, गली तक में चार चौथा गियर में चलाबे यार। हम का जानन दाऊ जी, हाँ। हमर घर के गाड़ी चलथे तिसने की चला डरे। हाँ। अस चले चला, नहीं चले चलाए। हाँ। जा घुरुवा म झपा गेन दाऊ जी। तो ये तो हम बाँच गेन, तो बाँच गेन दादा, हमर गोड़ हाथ छोड़ा जा रही अभी। तेकर सेती बुलेट में भड़कथों मैं, हाँ। ऐसे का? रेड़वा कतर के, या। बनबिलवा कतर के बुलेट, या। जकजकहा, वाह। मसनहा। वाह। अरे, मोर बुलेट तो ज्यादा गाड़ी मत दे, कहीं बैठ के जावे थे, अरे। ऐसे? ता? I love you bullet. वाह। मान गे। मान गे का? वाह, अरे तो एकदम प्यार से। मैं कहता हूँ, ये चलान नहीं आय दाऊ जी मोला। ते चला, ऐसे कहीं कहते, तो मैं नहीं चलता गाड़ी ला रे। देख दाऊ जी, हाँ। आप मन गांव के बड़ जबर सियान होत हो। वो तो गांव के दाऊ हन, तोला गांव भर जानथे। है जी? हाँ जी। आप मन बुलेट ला चलाते हो, हाँ। अब एक गुठलू नाऊ पाछू में बैठती रही, हाँ। है? हाँ। गांव में कम बड़े बेइज्जती नहीं होतिस आप मन के? ऐसे का? सही बात ला कहे रे ठाकुर, वह नाऊ टूरा पाछू में बैठे हे, तब दाऊ ह गाड़ी चलात हे। मालिक बराबर बिया पाछू में बैठे, ऐसे कही तोला रे। हाँ, ले ओकर सेती कहात रहिथे का? लेकिन मोला एक ठिन बात समझ में नहीं आई दाऊ जी। का चीज हे? चार चार झिन महाराज कर लेगे रहे ते। भागवत कराना हे कहिके। अरे भागवत कराना हे कहिके लेगे रहे हम। अरे तोरा काबर के ते महाराज मन सन तोर उठना बैठना हवे। बने असन महाराज ला तोला जानथे। ऐसे कहिके मैं तोला लेगे रहे हम यार। सही बात ला कहाथस दाऊ जी। हाँ। मोर तो महाराज सन में बैठना उठना लगे रहिथे। का तुम्हर बिना महाराज नहीं चल सके, महाराज बिना तुमन नहीं चल सको। हाँ ना। है नहीं भाई? देख दाऊ जी, चारों चारों महाराज मन का किहिस। का कथे? नवरात्रि भर पूरा भागवत पढ़े बर बुकिंग हो गे। बुकिंग हो गे, अंकित भाई, 9 दिन नहीं उसने भाई, अभी ऐसे किहिस हे। त कैसे करे म बनही दाऊ जी? ठीक से सोचत हे यार, हमर घर दवाई ना, मैं घर डान जाऊं त दवाई ना भड़कही। हाँ। है, हमर घर दवाई ना महाराज आवत होही। ऐसे कहीं सुग्घर लगा के बाहर थारी निकाल के, और लोटा में पानी निकाल के रखे हे। अउ का कही जानथस? का कही? अरे सुग्घर लगा के महाराज आतिस, तो ओकर सुग्घर लगा के चरण ल धो के पी लेतेन। अउ बाँच जतिस पानी ल घर भर में छींच देतेन, कहत होही। ऐसे कहत का दाऊ जी? तो त एक काम करे म नहीं बनही दाऊ जी। कैसे? नहीं, हाँ। देख, महाराज मन सन में मोर बैठई उठई लगे रथे। वो तो हवे से दिल में जानत हों। है नहीं? हाँ। महाराज मन के थोड़ा बहुत ज्ञान प्राप्त महूँ ल होगे। वो तो होना चाहिए, काबर संग में रहे सीखे लागथे। है नहीं? हाँ, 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 हाँ। मैं का सोचत हों, हाँ। आए, हाँ। उही 9 दिन के भागवत ला मैं पढ़ देतेंव का? ऐसा? हाँ। मतलब ते भागवत ला घलो पट डारथस जी। पट डारथों मैं। फिर पहले नहीं बताते, दुनिया भर महाराज खोजवात हस ते मोला। अइसे? तब बता रहे थे पहले तो तिही पढ़ देते हमर घर में भागवत ला। मतलब 9 दिन के भागवत ला मैं ही पढ़ूं? तिही पढ़ देना भाई, मोला भागवत तो कराना अच्छा जी। अइसे कहत हव जी? हाँ। चल ठीक हे। हाँ। 9 दिन के भागवत ला, हाँ। ये गुठलू नउ पढ़ही। अइसे का? ले चल ठीक हे, तिही पढ़बे जी 9 दिन के भागवत ला। हाँ, ले चल ठीक हे दाऊ जी। हाँ। 9 दिन के भागवत चालू होथे। हाँ। गुठलू नउ के। अच्छा। दोनों हाथ ला जोड़ डार। ये दे। जोड़ डारे दाऊ जी। हाँ जी, जोड़ डारे हों। आहा। अउ का हो गे? देख दाऊ जी, हाँ। जइसे कि महाराज भागवत ला पढ़तिस, हाँ। हे नहीं? हाँ। ओमे दान दक्षिणा। अरे यार, कहात लागे ये गांव के दाऊ। अच्छा। हैं? ये थुआ के दाऊ कहात लागे। हैं? हमर घर में का चीज के कमी हे बे तेमे जी? कोई चीज की कमी नहीं है। का? जइसन दान में मांगतिस महाराज हा, हम दे दे बर तैयार रथन जी। मतलब, हाँ। जइसे महाराज हा, हाँ। आपके सड़क तीर में 2 एकड़ खेत हे, तेला मांगतिस ते। वो नाली के पार ते वाला ला, हाँ। वो बोरिंग सही। हाँ। हाँ, तो वाला मांगते तो दे देते ना यार, का होते, दान तो देना अच्छे हमला। मतलब 2 एकड़ खेत ला दान में देना अच्छे। हाँ जी। चल गुठलू के भाग चमक गे। अइसे का? हाँ, भागवत पढ़ना मोहिच ले। ले पढ़ भाई। ठीक हे दाऊ जी। हाँ जी। 9 दिन के भागवत चालू होथे। हाँ। चल दोनों हाथ ला जोड़ डार। ये दे। आहा। यार, का हो गे यार? सुन ना दाऊ जी। हाँ। एक काम करे म नहीं बनही। कइसे? उही 9 दिन के भागवत ला, हाँ। 9 घंटा में पढ़ दूं त नहीं बनही। या। 9 घंटा में घलो भागवत हो जाथे रे। हो जाथे। हैं? हो जाथे। त पहिली काबर नहीं बताए पाई है नहीं तो? अइसे? हैं? कोन ह 9-9 दिन ले बार माइक समियाना लगवाए रहा है? 9 दिन के खर्चा कोन करत रहा है? अरे जब 9 घंटा में हो सकथे, त 9 घंटा में कर देना यार भागवत ला जी। अइसे? हाँ। मतलब 9 घंटा में भागवत कर दे, पढ़ देना भाई। अइसे? हाँ जी। चल तो दाऊ जी, हाँ। दोनों हाथ ला जोड़ डार। ये दे ले चल जोड़ डारे हों। जोड़ डारे? हाँ जी। आहा। फिर का हो गे रे? एक काम करे म नहीं बनही। अउ कइसे करे म बनही? उही 9 घंटा के भागवत ला, हाँ। 9 मिनट में पढ़ दूं त बनही नहीं। वो हरे, 9 मिनट में घलो भागवत हो जाथे रे। हो जाथे। वो कइसे? कइसे? हाँ। कइसे? हाँ। मतलब 9 मिनट के भागवत सुनना हे। सुनना हे भाई, मोला पहले सुना तब मैं जानहूं कि 9 मिनट में घलो भागवत होथे अइसे कइसे। अइसे का? हाँ। चल ठीक हे, दोनों हाथ ला जोड़ डार। ये दे जोड़े हों। किटकिट ले आँखी ला मूंद डार। ये दे मुंदा गे हे। एक ठिन गोड़ ला उठा डार। ये दे। वो गोड़ ला उठा डार। वाह। अरे पर लोकिया नहीं तो, अरे दोनों ठन गोड़ ला उठा डारहूं, त कइसे खड़े रहूं मैं हरे? मतलब स्थिति में नहीं हों खड़े होए के। हाँ। अच्छा, ले चल ठीक हे, कोई बात नहीं हे दाऊ जी। हाँ। चल 9 मिनट के भागवत चालू होथे। ले चल चालू कर रे। ठीक हे? हाँ। गुठलू नउ के 9 मिनट के भागवत। ले सुनत रहो, हमर घर गुठलू नउ के भागवत होवत हे। बोलो शंकर महाराज की जय। लंबोदर भगवान की जय। राधा कृष्ण रानी की जय। चोरी हारी जुआ। अच्छा। भागवत पूरा हुआ। अरे। बोलो भागवत महापुराण की जय। दे 2 एकड़ खेत ला। आ बेटा, यहाँ खीसा म धरे हों। यहू खीसा भोंगरा हो गे का रे? करहा हो गे रे। वाह, ये कोई भागवत हे रे? ये तो भागवत। ये कइसे भागवत होइस रे? 9 मिनट के भागवत। ये कइसे 9 मिनट के भागवत होइस, मोर समझ में नहीं आइस। नहीं आइस? हाँ, हाँ। आहा। तो चोरी कोन करिस? कोन करिस हे? कोन करिस? कहात लागे गांव के दाऊ, तोला मैं चोरहा नजर आथों रे? दाऊ जी, हाँ। मैं आप मन ला चोरी करिस कहिके नहीं कहत हों। तो? ऐ, चोरी कोन करिस? कोन करिस? कृष्ण भगवान चोरी करिस। अइसे का? जब नानचन रहिस हे, हाँ। त माखन के चोरी करिस। माखन के चोरी करिस, सब घरो घर जाके मटका मन ला फोड़ दे कथे जी। करिस नहीं चोरी? हो का? हाँ। वो हारी कोन करिस? कोन करिस संगवारी? हरण गा। हाँ। लंकापति रावण ह। अरे दादा रे। माता सीता के हरण करिस। वाह, सीता माता के हरण करके लेग गे, अशोक वाटिका में रखे रहा कथे जी। हारी करिस नहीं? हाँ जी, सही बात हे। अउ जुआ कोन खेलिस? कोन खेलिस गा? पांचों पांडव जुआ खेलिस। अरे दादा रे। ऐ, पांचों पांडव जुआ खेलिस। हाँ। राजपाट ला हार गे। हार गे। संगे संग अपन बाई ल घलो हार गे। बाई ल घलो हार गे संगवारी। हार गे नहीं? हो गा। चोरी हारी जुआ। हो। भागवत पूरा हुआ। अच्छा। दे 2 एकड़ खेत। हाँ बेटा, यहाँ खीसा म धरे हों तोर बर। अइसे जमा दे, 2 एकड़ खेत ल एके दिन में कमा दे, 3 मिनट में। करोड़पति जन बन जाबे एके दिन में ते तो। 9 मिनट के भागवत हे दाऊ जी। अरे 9 मिनट के भागवत, अइसन भागवत हमला नइ कराना हे दादा। हम भागवत कराबो तो सुग्घर लगा के महाराज ला बला के कराबो, तोर असन फोकटू आदमी कर नइ करान भइया भागवत ला। ए दे। का? बीच में पूरा गुठलू ना, वो पूरा फेल होगे। वाह। लेकिन कोई बात नहीं हे दाऊ जी। हाँ। अब्बड़ दिन होगे दाऊ जी। हाँ। दवई डोकी दाई ल नइ देखे हों। अइसे का? ते तो पहिली अब्बड़ नानचुन रहा त अब्बड़ आस रे हमर घर। अतकी बड़ रहों तब के आवत रहे हों। का? जब दवई डोकी दाई ल अइसे मुड़ी टांग के देखों। हाँ। हाँ। वो रेमट बोहात रहे त सबो तरी डहर खुसर जाय दाऊ जी। वाह। अरे बात अइसन हे रे गुठलू, ते ह अतरी जब मड़ियात बइठत रहे सोबे खान, हैं? अउ मड़ियात बइठत रहे त हमर घर दवइन ह आय रहा त बाबा, अतिक जन हमर घर दवइन ह, अउ ते कहाँ ये दातरी जन, हैं? अउ सुग्घर लगा के वो मड़ियात दे, ओला कइसे मड़ियाय, मड़ियाय देखा, त तरी डहर नइ खुसरही त का भीतरी डहर निकलही बे? अइसे का दाऊ जी? हाँ। त आज देख लेते हों कि कहत रहे हो। अइसे का? हमर घर दवइन ला देखहूँ कहत हे रे। ले कोई बात नहीं हे, गुठलू, मैं बलात हों हमर घर के दवइन ला। हव का? रुक ना दाऊ जी। हैं? मोर बिरोनी ल सेट करन दे। का? काबर रे? काबर ब्यूटी पार्लर नइ जा सकों ना। अइसे का? माईलोगन मन जाथे बिरोनी सेट कराय ला। अइसे? त तोर बिरोनी ल तिही सेट करबे रे। अपने अपन। अइसे? अपने अपन सेट कर लेथों। त कोन ला देखाबे तोर बिरोनी सेट कर के रे? दवइन डोकी दाई। हैं? अरे साले, नहीं त हमर घर के तोर डोकी दाई ल कति बिरोनी ल देखाय बाबा हंसते हरे। त काबर आवत? अइसे का? ले चल ठीक हे, मैं बलात हों हमर घर के दवइन ला। ये कहाँ हस वो? ये दवइन। ले देखही गा, हमर घर के दवइन ला मैं देखथों मैं, हाँ। हैं? घर के कपाट ला सबो ला खुल्ला कर दे भंग भंग ले। अब काकर घर जाके बइठे हे बे? कहाँ गए हे तेला कोई एकर कोई अता पता नहीं हे। वाह वो दवइन, अइसने मोर दिमाग खराब हो जाथे। अरे मैं हर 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 कट कट कमाल गे हवों। अब ये हमर घर दवइन ह कहाँ घूमत हे कोन जनी भाई? हाँ जी, का होगे? अब्बड़ के चिल्लावत हस। अरे अब्बड़ के चिल्लात हस कथस ते वो दवइन। कहाँ गे रहे ते घर के कपाट गुड़िया खुल्ला करके ते ह? खोली में रहे हों का? अच्छा, खोली में रहे हस? अरे मैं कहा तो कइसे कपाट ला खुल्ला कर दे, काकर घर जाके बइठे हे कहत रहे हों वो। काकरो घर नइ बइठों, जानस नहीं का? हाँ, जानत हों, मैं तो घर से बाहर नइ निकलत, तेला तो मैं जानतेच हवों वो दवइन। ले का होगे बता, अतना चिल्लई चिल्लात हस, कान नाक भर गे मोर। अइसे का? हाँ। ओहो, महूँ चिल्ला परे वो दवइन, लेकिन कोई बात नहीं हे। हमर घर वो टूरा आहे गुठलू हा। कोन गुठलू टूरा जी? अरे गुठलू नाऊ हा वो। कोन? अरे हमर नाती टूरा हा। वो नानचन टूरा जेकर रेमट बोहाय दी हा। हाँ। हाँ, रेमट बोहात रहिस ती टूरा, आओ चाटबे आ। वाह, वाह। अब वो टूरा हे ना, आय अब्बड़ दिन होगे दाऊ जी, काबर वो टूरा इहिंचे नानचुन रहा त हमर गांव में रहत रहिस हे। हाँ। इहिंचे तुहा मुआ, हैं? अब वो बाहरे बाहरे तक कमाय खाय चल देथे, अभी आय टूरा हे। कहाँ हे दादी, वो टूरा हा? हैं? वो टूरा ल कहे, वो परछी म बइठे रहे, अइसे कहि परछी म बइठार दे हंव ओला वो। बुलातेस नहीं अंदर डाहन तू हा। अइसे का? हाँ। त अरे बलाना रहिस हे, ले ठीक हे, मैं बला के लात हंव, तेही कर रहे रहा। हाँ। हाँ। अरे गुठलू, आई? कहाँ चल दे बा? मारे हो। हाँ, एकर मारे रे। अरे, हमर घर दवइन हा, बला तो भीतरी डहर रे। हाँ भाई, भीतरी डहर बला दे। ओ माय गॉड! अरे दादा रे! ई हरे का जी, टूरा? कइसे, कइसे मिर्गी उर्गी अस का, का वो? सुंघात वो तो चप्पल सुंघात टूरा वो। लाओ का चप्पल लाई टूरा बर। मिर्गी आत कइसे करे? वाह। ई डोकी दाई हरे। त का हरे कथस ते हरे? वाह। ए टूरा बेलबेलहा कइसे करथे देखो दे। माँ कसम, ओ my God. तोर थोथना दिखा रे टूरा ए डहन। ए दे। डंग डंग ले बाहर के ढेखरा असन। डोकी दाई। अरे टूरा। अब्बड़ दिन में देखे वो। हाँ। जब तोला देखे रहेंव ना, हाँ। कुंदरू बरोबर रहेव। ओए, नानचुन रहा हे कुंदरू बरोबर, सही बात हे, नानचुन रहा हे ना वो दवई। हाँ, नाने चर हिस टूरा। हाँ। अब तो बरबट्टी बरोबर बाढ़ गे हो। हाँ, वो बरबट्टी बरोबर होगे हे। हाँ, दू चार दिन अउ होही तहन भाई, ए बरोबर हो जाबे रे, कुमड़ा बरोबर। कुमड़ा बरोबर नहीं हो दाऊ जी। का? तुमा बरोबर हो। अइसे का वो? लामी लामा। अइसे का? कइसे करथे जी ए टूरा? वो बेलबेलहा हे, तेला जानतेच हस ते हा वो। अभी तक नहीं सुधरे ए टूरा। डोकी दाई। काय रे टूरा? नानचन रहेंव त डायपर पहिन के देखत रहेंव वो। हाँ? अब पूरा चड्डा पहिन के तोला देखे हों। त का होगे ता रे? डोकी दाई। हाँ। ए डोकी दाई। काय रे टूरा? चुम्मा लेत हों। वाह रे पल्लो के, ए रहा बे। ए रहा, रहा। मैं अइसे तो हूँ, चेथी ला तो नखरा निकल जाही। अरे बाबू, हमर घर के दवइन ला ते वइसने कहि देते रे, चुम्मा लेत हों डोकरी दाई कहिके। त कइसे कहूँ? अरे, ये ह तोला नाती मानथे। हाँ। ये ह तोला कति। अच्छा। नाती हरे अइसे कहिके, चुम्मा लेत रे गुठलू, अइसे कहिके तोला कतिस रे। अइसे? त? डोकी दाई मोला कतिस? त? अइसे? हाँ। ए डोकी दाई। काय रे टूरा? सुन ना डोकी दाई। बता रे टूरा। ए पूरा मैदान पूरा साफ हे वो। जतिक चटाचट चुम्मा लेना हे त ले डार। वाह बेटा, मैं लूहूँ तोर चुम्मा। आना रे, मैं लूहूँ भकाभक तोर चुम्मा। ते मत ले। काबर रे? ए पूरा खर्री बावत वाला। वाह रे, मैं खर्री बावत वाला हरों। त ये धान का लाई चोपी हे रे। रोपा हे हाइब्रिड वाली। अइसे का? वाह रे, अच्छा जमात हते हे बेटा। दाऊ जी। ओए। ए डोकी दाई। काय रे टूरा? ते ऊपर जा दाऊ। डोकी दाई लेती आन दे। दे दे रे। बता रे टूरा। डोकी दाई। हाँ। तोर थोथना में ना। हाँ। तोर चेहरा में वो। हाँ। कोन से कंपनी के पुट्टी मरवाथस वो? पुट्टी नी मरवा रे टूरा, फेयर एंड लवली लगाथों। Fair and Lovely? हाँ। रात दिन हमर घर के भैंसी ल फेयर एंड लवली चुपरथों। हाँ। करिया करिया हे। ते मैं तोर देखथों, तोर थोथना ल देख लागे। वाह, वाह रे पलोकिया नहीं तो। अरे फेयर एंड लवली मइनसे के में लगाए करे, कहीं भैंसी के में लगाए के वो हरे। सुन ना डोकी दाई। अरे टूरा। जानू मेरे जानेमन, बचपन का प्यार तू जान भुला जाना रे। नी भुलाहूँ रे, लफरहा टूरा। ए दाई वाह। अब का बताओगे? ए, कइसे करथे बकबकहा कहिके हा? वो हेल पूछना वो। भाई के डोकी दाई। का हो गे रे? पूरा आलू चना कमाल हे। आलू चना खाएस रे? ए डोकी दाई। का? मैं का कहूँ कहत रहेंव, सुरता भुला गे वो। ए दिल देख के बात कर रे टूरा, ते ह मोर डहान ला। तो डाल देखो। हाँ। तोला देखत देखत तो नहीं अलकरहा हो गे। अतिक देखाई देखा तोला डोकी दाई। हाँ। मोर पूरा दर्पण फूट गे वो। वाह, वाह। वाह रे पल्लोखे, हमर घर के दवइन लगते तो तोर दर्पण में देखे तो दर्पण चटक गे रे। अति खूबसूरत हे हमर घर के दवइन हा। अति खूबसूरत हे। अरे, अरे हाँ, जादा देर ले मत देख बेटा, नहीं तो तोर मुंह कान घलोक चटक जाही रे। अइसे? हाँ। ले कोई बात नहीं हे डोकी दाई। अइसे? सुन ना डोकी दाई। हाँ रे टूरा। अब्बड़ दिन में आहों। हाँ। कहीं कुछ व्यवस्था? का व्यवस्था रे टूरा? वाह रे साले, नहीं तो कभू काल में आ हस हमर घर में, हैं? व्यवस्था कहाथे? व्यवस्था कहाथे। देखत हस वो दवइन, हमर घर गांव भर के मन पूरा जानथे कइसे दवइन। राधा स्वामी हरन हमन तेला। अटल तेला। मैं ओला नहीं कहत हों, झकझकी झकझका हो। वाह, वाह। मैं चाय के व्यवस्था कहत हों। वाह, चाय पीहूं कथस रे? हाँ। वो तो वो ही पहले नहीं बताते रे भैया, चाय पीहूं दाऊ जी, अइसे कहिके। हैं? हमर घर में का चीज के कमी हे ते मेर? तुम्हर घर कोई चीज के कमी नहीं डोकी दाई। हैं? तुम्हर घर कुकुर हे, बिलई हे, मच्छर हे। सब हे हमर घर रे टूरा। ऐ माछी घलोक हे। हाँ। ऐ, अउ कुकुर के लेड़ा घलोक पड़े। वाह, वाह। जा बीन के आबे। ए कहे के नहीं दुनिया भला बढ़िया हे भैया। हमर घर धन दुकानी में कोई चीज के कमी नहीं हे। कहा त ले, बिलई ले रहा हे तो वो हे, बिलई हे तो मुसवा हे। यहाँ बड़ बड़ कुकुर पाले त नोहे। अब तो हाँ, तो पाले थावन जी। हमर घर के सुरक्षा बर पाले हन। मस्त गाय गरु ल पालते हो दाऊ जी। हैं? अउ कुकुर ल पाले हे। वाह। तो ओकरे गोबर ल नहीं बना डारते कुकुर के। वाह। डोकी दाई। का रे टूरा? ए दाऊ जी ल का कहत होबे तेहा? पति कथों का रे टूरा? पति कथस? मैं एकर पति हरों रे, एकर पति। अइसे? हाँ। हाँ, डोकी दाई, तो अब्बड़ पढ़े हस, वो तोर पति हे, है नी? हाँ। पति ल इंग्लिश में का कथे? हस्बैंड रे। ओए। अरे साले। बने त कहा दाऊ जी। कइसे? आप मन एकर पति हो। ये तो एकर पति छरो रे। मैं एकर हस्बैंड हो गे। हाँ, ये तो हस्बैंड हो गे। अरे बेटा, मोला तो सस्पेंड कर देबे अभी करा ले। हाँ ना दाऊ जी। अब हाँ ना दाऊ जी कथे। कोई बात नहीं हे। अइसे? घर गोंदर के बात हे। एक काम कर वो दवई। बता। ये टूरा हे, चाय पीहूं कहिके अब्बड़ रटन धरे हे बे। हाँ। एकर बर मस्त सुग्घर लगा के चाय बना के लान देते कसम। मैं दूध चाहा नो। का रे? लाल चाहा हरों। ले बता रे टूरा, शक्कर के पीबे त गुड़ के रे? हैं? शक्कर के पीबे त गुड़ के? अतिक अकन माटी लेग के, लेग के डबका डारबे ना। वाह रे। कदे हम माटी के चाय पियत होही रे? अरे सगा सोदर आथे, बढ़िया शक्कर अउ गुड़ के बनाथे, मीठे मीठ के। अरे हमर पूछे के कारण ये रहिस हे, हमर घर दवई नइ बने पूछत हे तोला। कई झन ला शुगर रथे, हैं? ते मन ह बिना शक्कर अउ बिना गुड़ के चाय ल पीथे, अउ कई झन मन शक्कर के चाय नइ पिए, गुड़े गुड़ के चाय ल पीथे। तेकर सेती बने पूछत हे, न वो दवई। दाऊ जी। तो दाऊ जी, मोला अभी तक से सुअर नइ होए हे। अइसे? नहीं, नहीं। हाँ। ते जिसने बना के दे देबे डोकरी दाई, हाँ। मैं गटागट लील डारहूँ वो। पीबे त लीलबे रे टूरा। आए? पीबे त लीलबे। नहीं, अइसे हुड़ेसहूँ। ले हुड़ेस लेबे। हाँ। ले चल ठीक हे, दवन जाय कर, मस्त सुग्घर लगा के चाय बना के लान। मत जाबे रे टूरा, मैं तोर बर चाय बना के लात हँव। मैं जाबेच नइ करँव, इहिचे लमसेनर बन के रहे रहूँ। वाह। मत जाबे। नइ जाँव। ले मैं जात हँव ना। मन तो होथे तोर खोपा मा फूल खोंच देंव। अब मोर मन होथे बेटा तोर पाछू डाहन भका भक ठोंक देंव। अरे हमर घर के दवई ला देखा तान इतना बेलबेलात, इतना बेलबेलात, त वही ला बर बिहाव नइ कर डारते रे। करे हँव दाऊ जी। हैं? करे हँव बिहाव। बर बिहाव घलो होगे तोर रे? होगे। अरे। हमर घर के अतिक करिया, अतिक करिया। हैं? खिस ले से दांत ला करथे तब चिन्हथों मैं। त उतना करिया काबर मांगे बर, देख सुन के नइ मांगते रे? हमर दाई ददा लेग के भौंरा दिस हमला। अइसे का? त हम का जानन? हैं? मस्त बिहाव होइस। अच्छा। हमर घर कथे, हैं? ददा ह, हैं? अब्बड़ सुंदर हे रे। हैं? अब्बड़ सुंदर हे, महूँ जा कइसे घूम डारेंव, भांवर पार डारेंव। अरे। अय, भांवर पारे के बाद, हैं? मुड़ी ल अइसे तोपे रहय दाऊ जी। हैं? अय, हैं? ओकर थोथना ल कतिक बेर देखहूँ कहिके। हैं? अइसे उठाँव। अरे। देखेंव, अरे दादा रे, पूरा महिसासुर हे। वाह रे, अतिक खतरनाक रे। अतिक खतरनाक। ओहो। अइसे खींच ले करथे नहीं, दांत ला निकालथे तब चिन्हथों। अच्छा, ये मोर बाई अइसे कहिके। ले कोई बात नहीं बाबू, तोर किस्मत में जइसन ऊपर वाला जुग जोड़ी बनाय हे, त अइसने तो रही का रे। करम फाट गे दाऊ जी। हैं? लेकिन एक ठिन अउ बात हे दाऊ जी। का? मैं चौक में गे रहेंव ना, हैं? ए चौक का समिति वाले भैया मन हा, वो दाढ़ी बनात रहेंव नी। अच्छा। प्रोग्राम होत हे कि गोठियात रहिस हे। हाँ, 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 हाँ। अच्छा, ये बम बम बोले तिरंगा वाला समिति वाला मन हे। हाँ। अच्छा, ये दुर्गा उत्सव वाला भैया मन मोला आ रहिस रे, मोर का कहत रहिस हे, दाऊ जी, आप मन गांव के दाऊ हरो, मुख्य अतिथि में आपे रहू, अइसे कहिके मोला कहे रहिस रे। दाऊ जी, ओए। आप मन जाहू नहीं, हाँ। अध्यक्ष बन के, हो। मोला पाछू में बइठार दो कहत रहेंव। त काबर पाछू में बइठे रबे रे? मैं वो प्रोग्राम देख लेतेंव कहत रहेंव। अइसे का? प्रोग्राम में अद्दम अद्दम टूरी टांकी घलो कथे कथे। अरे साले दुनिया भर का टूरी टांकी के बारे में गोठियात। ए, सोझ बैठ खड़े रबे। जब देखबे त वइसने गोठिया कर रही। वो दूरिया में बइठ के नइ देखन, हम तीर में देखबो। अइसे का? ले ठीक हे ना, मोर बर कुर्सी लगाय रही, त दोनों झन आधा आधा में बइठ जाबो। अइसे? हाँ। नहीं, मैं एक ठिन में बइठहूँ। एक ठन बइठबे, त एक काम करबे ते हा, ते नौ ठाकुर के जात हरस, जतिक सब आय रही देखइया सुनइया, हाँ। अतिथि वतिथि आय रही, अच्छा। तिकर मस्त माथा म ना, अइसे भका भक, अइसे, अइसे। अच्छा, गुलाल लगाना हे। हाँ, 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 हाँ। ले ठीक हे ना दाऊ जी। हे नहीं? देरी नइ करन। अइसे का? चल, जल्दी चल, जल्दी जाबो त, जाबो त कार्यक्रम शुरू होही। अइसे? का? ले, ले, चल, ठीक ले, चल, चल, जल्दी जाबो, चल, चल।